बेरा हे प्रदेश के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। महात्मा गांधी के 150वीं वर्षगांठ ला यादगार बनाए बर प्रदेश म करे जाथे विशेष विधानसभा सत्र के आयोजन। पहले दिन गोडसे के नाव लेके होइस बहस, त दूसर दिन नेहरू अउ मोदी के कपड़ा के उठिस सवाल। एक महीना बाद अमित जोगी ला हाईकोर्ट ले मिलिस बड़का राहत। सुनवाई के बाद अमित जोगी ला देहे गइस जमानत। जबलपुर के अधिवक्ता करिस पैरवी, कहिस मामला हे दस्तावेज आधारित, जेल म रखे के नइ हे काम। राजधानी म नौसेना यूनिट म चलाइस स्वच्छता अभियान। महात्मा गांधी के आदर्श के प्रति लोगन ल करिस जागरूक। सूरजपुर जिला के उमेश्वरपुर सलका चौकी म मंगलवार रात बदमाश मन घुसर के पुलिसकर्मी मन के आगू ही दरोगा के बेदम पिटाई कर दिस। मामला म चौकी प्रभारी निर्मल वर्मा प्रेमनगर थाना म रिपोर्ट दर्ज कराए हे, फेर अब तक आरोपी ला पुलिस ह गिरफ्तार नइ कर पाए हे। रायपुर के छावनी थाना क्षेत्र म एक युवती ऑनलाइन ठगी के शिकार हो गइस। युवती OLX म एक स्कूटर के विज्ञापन देख के देहे मोबाइल नंबर म संपर्क करिस, त संबंधित व्यक्ति स्वयं ला माना एयरपोर्ट के मिलिट्री ऑफिसर बताइस। होम डिलीवरी कराए के नाव म पइसा जमा करा लिस। सुकमा के तोंगपाल इलाका म नक्सली मन जवान मन ऊपर आईईडी ब्लास्ट करके हमला कर दिन। डीआरजी के एक जवान होगे घायल। सदन म कांग्रेस सदस्य मन लगाइन महात्मा गांधी अमर रहे के नारा, भाजपा भी दिहिस साथ। फेर अचानक गोडसे मुर्दाबाद के नारा लगाए म भाजपा होइस खामोश। भाजपा विधायक बृजमोहन अग्रवाल कहिस, सरकार शराबबंदी करके गांधी जी ला दे सकत हे सच्चा श्रद्धांजलि। राजधानी म हिस्ट्री शीटर बुल्टू पाठक के गोली मार के हत्या, आरोपी खुद करिस थाना म सरेंडर, जांच म जुटिस पुलिस। वन मंत्री के सख्ती के होइस असर, गरियाबंद के उद्दंती अभ्यारण्य क्षेत्र म जंगल काटे के मामला म जांच बर पहुंचिन अधिकारी मन के टीम। टीबी ला हराए बर स्वास्थ्य मंत्री सिंहदेव मोबाइल बस करिस रवाना, 10 जिला म पहुंच के 10,000 ले जादा लोगन के करही जांच। सुपोषण कार्यक्रम के कार्ड म नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक के नाम नइ रहे ले प्रोटोकॉल के होइस उल्लंघन। बिफरिस विपक्ष, कार्यक्रम के करिस बहिष्कार, विधानसभा अध्यक्ष महंत ले भी करिस शिकायत। छत्तीसगढ़ कांग्रेस के प्रदेश प्रभारी अउ राज्यसभा सांसद पीएल पुनिया के मोबाइल ट्रेन ले होइस चोरी। युवक मोबाइल उठा के ट्रेन ले लगा दिस छलांग, पीएमओ अउ रेल मंत्रालय म करिस शिकायत। मुंबई म होए miss and Mrs India आईवा अवार्ड के फाइनल राउंड म भिलाई के ललिता चोपड़ा Mrs India second runner up रहिस। ए ब्यूटी कॉन्टेस्ट म छत्तीसगढ़ के चार प्रतिभागी मन ला मिलिस क्राउन। राज्य सरकार ह एक बार फेर ट्रांसफर आदेश करिस जारी। अब के बार 2017 बैच ले पास चार अफसर मन होए हे एती के ओती। अंबिकापुर सहायक कलेक्टर बनिस मनेंद्रगढ़, त सहायक कलेक्टर बस्तर ला बनाए गे सारंगढ़ के एसडीएम। रायगढ़ अउ राजनांदगांव के सहायक कलेक्टर ला भेजे गिस पेंड्रा अउ जशपुर के बगीचा। विशेष सत्र के दूसर दिन सत्ता पक्ष अउ विपक्ष के बीच होइस तीखा नोकझोंक। हिंसा अउ अहिंसा ल लेके होइस विवाद। सीएम कहिस, हमर बर गांधी हे वीर, त आप मन बर हे सावरकर। एखर बाद विपक्ष सदन ले कर दिस वॉकआउट। नवरात्रि के अवसर म राजधानी म करे जाही रामलीला के आयोजन। कौशल्या के राम के करे जाही भव्य मंचन। महापौर प्रमोद दुबे कहिस, छत्तीसगढ़ म रामलीला मंचन के रहे हे प्राचीन परंपरा। मुंगेली म मंदिर के दान के पइसा लेहे के विवाद म भाई करिस अपने बहिनी ऊपर चाकू ले हमला। मुंगेली के मंदिर म आरोपी भाई शंकर साहू बनत रहिस पंडा। बहिनी के द्वारा मंदिर म जाके पंडा बने ले भाई गुस्सा म आके चाकू ले कर दिस हमला। पाछू रतिहा राजधानी म होए गोलीकांड ऊपर एएसपी के आए हे बयान, कहिस, अपन बेटा के ऊपर चाकू ले वार होवत देख बेटा के रक्षा बर लाइसेंसी बंदूक ले चलाए हे गोली। चार राउंड चलाए गए हे गोली। गोली लगे ले बुठलू पाठक के होए हे मौत। आदिशक्ति मां दुर्गा के नौ रूप के विशेष पूजा अर्चना अउ आराधना करे बर सब्बो जगह भक्तिमय माहौल बने हुए हे। जगत जननी माता दुर्गा के आस्था अउ भक्ति भावना म मनखे मन लीन होके विनती करत हुए जम्मो जगह दिखत हे। बिलासपुर के टिकरापारा म सांसद अरुण साव अउ डॉक्टर अभिराम शर्मा ह माता दुर्गा के पूजा पाठ करे पहुंचे रहिन, जिहां समिति के जम्मो सदस्य मन तीर मुलाकात करत हुए सब झन ला नवरात्रि के बधाई अउ शुभकामना दिस। पाछू दिन बालोद म सियान चौकीदार के होए हत्या म पुलिस ल मिलिस बड़का सफलता, कर्मचारी ही निकलिस सियान चौकीदार के हत्यारा। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।